जय सेवालाल, म तमारो लाडको गायक आकाश चव्हाण। तम देखरे छो यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण आणि कॉमेडी देखरे छो तम MS 13 सोलापुरी वेब सिरीज देखरे छो। कारण ई वेब सिरीज तम पूर्ण देखो, पूर्ण देखे शिवाय ओर मजा लेतावाळो छे। तो ओर सारू पूर्ण व्हिडिओ देखो आणि own like, share, subscribe करो। जय सेवालाल। ए छोरिये, पट पट कर बाई काम। हा, करू छु, जरा दमदीर छे काई छे? कुत्रा नाई काढणारी छी। तोन याडी बाप शिकाया छे, शिकाया कोनती? मन मार याडी बाप से शिका मेलेच, तू मन के मत आई ढेर मन केन। हैंगा बेटो छी मुंजा नाही, कती तो काम धंदो देख। देख याडी, देख, तार बोडी केम बोल रीस, मुंजाळो केरीस मन, म मुंजाळो दिसारो छु? काई को बेटा, मन तो आंकी ती दिसे नी, मुंजाळो छी काई छी को मन मालम छे नी। एरी याडी एरी, मन मुंजाळो केरीस, म मुंजाळो दिसारो छु? गपनी याडी, माऊ, माऊ, माऊ करीची करणारे। कताई छी, मनस काम धंदो मळरो कोनती। उ मार तांडरी बी दुनियार गाळी देरीस। अन तू एक माऊ, माऊ करीची। कताई छी तू? बेस गप। काय एंडो मेंडो आहे बच्ची काय? अशी भीती वाटू काय करस काय? काय माटीची रे तू? पच काय करू? तोन बोलेन के तो इचकान बोल री छी। अन डोकरीन का तो डोकरी बी कच मन काई दिसारो कोनती। म केती बोलू? उसी बी तो केरीस माऊ, माऊ। जरा माऊन के। मनच काम धंदो मळरो कोनती, तोन कदाची ले जान ये करू याडी। तू तो इचका वांदरच छी, ताती कुण बोलच? काई काम धंदो दे, कतरा तार घरा बेसन खाऊ केरो छी। ए, काई पण का बोल री छी? आंगड्या मुंजाळो की ना अभी इचका वांदर की छी। हमार यान कुछ देखा? उ तार यायान तो कने तो तार बाबान तो कर, मन के मत ओसो। ए, ए, हाई को करी छे तू? आपण दोई धणी कोणा का? येंडी नाही का करी छी मांदी? हा, बर। अरे, केवढी कर छी तू? तू कतरा बी लाडी घोडी लगा, तार काई सामळू नी। ए, गप्प ए मांदी थांब। तोन लाड जापाय गोच काय को? करन तो हाई कर री छी। म लाडे भरारी छु काय, तू लाडे भरारी छी, शेती सारो जात, ठालो पिलो केवट। हाई का कर री छी मांदी? दुसरे देख धणी होणा किम रेरे खुशी ती। अन तू एंडी मन काई तोई बोल री छी। कन्नारेर म तोन बोल रो छु, तो तू टरक टरक कर री छी। तोन कामेर कंटाळो पडगो नी ला, मलू छु ए मांदी ला, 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 ला। जमन जाय, सरक। रे, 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 सरक। रे दे मांदी। रे, रे, मन घसेल दे। रे, रे, रे। छोड। रे दे मांदी। छोड। याडी रे। ये हसी, हसी। थोडा हसी। या, देख, सरक। माझी भरागी रे। मन जाय, सरक, भांडा घसेत काम होणं पडोत। ठीक छ, जो। ए मांदी, ए छोरी, छोरी करो मग। ए शीतल, एवढी लगी रे। लोटा, पितळी, काय, काय, हा, काय, काय? हा, गिलास, लोटा, ए, याडी, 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 याडी। ए, शीतल, ये। ए, हांका बेर कारोची कुत्रा नाही। येंडी ये गिलास अन लोटा रेगेस करन तोन हाकारो छु कन्नारे। तू लायची कन्ना सोडायचो। कत्तो तू। आयता बेसन खावा निस तू का? घरे मार काम होते केर छे। बाहेर पण जायस नी, घरे पण करेस नी, बस काय करायची बेसन? हे काय उभा? हा, उभे राहता असतो। एंडीची तू, एंडी वांडी। ला, धो, पटको। धो तू। केरोस फोन आलो, कॉम्प्युटर करणार आहे। सारखे फोन आले। म्हणून बिझी छु मग, हा। हेलो। हा, बोलो नी। हा, काय गो? हा, हा। आवाळ छो काई? कतरा दाड़? दी तीन दाड़? ठीक छ, ठीक छ। म पूछू छू मार तांडरीन, पूछताणीन तमने फोन लगाड़ू छू, हाँ? हाँ, हाँ, ठीक छ, हाँ। हाँ? केरो फोन वेतो, केती गुलू गुलू बोल रो तो? काई छे ये, वो बाईरो फोन वेतो। काई केरी ती बाई? काई छे ये, एक दी तीन दाड़ रेन आमा केरेच पामणी। आयत काई वोनेन? कशान ना, एक तो आपण खाय पियेन वांदे, आजी कशान बलारे छो वोनेन पामणी? पछ मत के नाकू काई वोनेन? मत के नाकू छू पछ, आमो तो बापू करन के नाकू छू। मार तांडरी मत करन केरी करन कूचू वोन। के नाक पछ। खरो कोनी? कनी पछ, म काई खोटो का केरी छू का? ठीक छ, कूचू, फोन लगाड़न के नाकू छू बा, आमो तो करन। हाँ का? हेलो। हाँ, काई आमो तो कस, हमारे जत खाय पियेर वांदो वेरो जना, तमने नान कतरा काढा करन केरीच। आमो तो तम। हाँ, हाँ, ठीक छ। के नाको वोनेन। के नाको? काई के? आमाने पण केरे साहब, आमा के तो आयेनी जो। हाँ। हाँ। ठीक छ। चालस। म तार बाईन आमत करन की ना, तार बाईन केवढी ते वाट राहणू नी, तोन पण कुते वाट राहणू। है? मन तोय कशान काई वाटच अन बाईन तोय कशान काई वाटच? ऊ काई मार बाई हेती काई? एंडी वांडी। ऊ तारच बाई हेती। हाँ? मार बाई हेती? काई फसाना गोई माटी। म तो तोन केतो, बाईरो फोन येतो केन। तूच की फोन लगाड़न के नाक आमो तो करन। जना म के नाको। मन काई मालम मार बाईच, मन वाटो तार बाईच हेती, म मत की। वा ये वा, काई फंदरी बाई छी ये तू। मार बाईच कतो कोनी केवाळ, अन तार बाईच कतो आजो केवाळ। वा ये वा। हाँ, हाँ, रे तो मन गोडी मिडी लगाड़ मत, मन साडी कना लारो छी क तू पहिले। पगार तो हेत मांदी, पगार ही कोनती, काई कोनती, आजी साडी कत्ती लेरो तोन, पगार जे कोनती। पगार हेगी तो पहिले मन लान द, मन पहिले साडी लेर छ। लकच, लकच, पगार तो हेत। उद्या गोष्ट घरामध्ये माहिती आहे, तांदूळ लेकन घास, मग कतरा दाड़ चुल्हा पर करू संसार। लाया कच, आपणो भी आचो दाड़ो आय, थांब जरा दम खो। लेमा कच, अब ओ दाड़ेनच कूलर ओ लिदो छू। अब लिया आजी गॅस शेगडी लिया। अभी उंदाळेर दाड़ो केताणी जरा ये लिदो छू, काई गॅस केरो म पण येंदो होगो छू। वो काई कचो ना आपण? काई कचो ना? काई कच? Cooler, cooler. लकडीन पण जाऊ तो जाईस नी, लकडी एखादा तोड लायची आहे लकडी। काई बाई वोछे, माटीर जीव खावाळी बाई छे। हाँ, हम जीव खावाळी बाई वोछा, तम छी। ठीक छे बाई, रेत, काई तो रेत। म पगार लावूचू, ठालो पिलो मातो खो मत तू। जाय पगार लावूचू, मालक वाट देखरो होत। हाँ, जो। कनारे वेगे रे आकाश का पगार लेन, उन्हाळा लेन दर वो। आतो नो आबे देखा नी, फोन लगाडन देखा। कतरा दाड़ काम किदोस खेते माई? दे, वही, वही छनी आपण वही ला। लखमोलोच की ऐसे? हाँ, ते लखमोलोच मला। देख कनारे वेगे आय को, मन जायेर छ घरे माई काम पण छ। हाँ, मग देख आय तो देख। वैताग आवगो जगह, कनारे वेगे आय को। फोन तो लगा तू। उदे, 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 आरो। अरे, आवगो रे। कतरा उशीर होगो लगा तो। काई घरे माई किरकिरी रे, रेच काई, वो तांडरी एक मन साडी लेर छ, पगार जल्दी ला, ये ला करच। अन वो माई काई देखी ई चप्पल, वो निकळोच नी कुणसो। तेरी झलक, काई कचरो काई तार झलकनाळी। हाँ, तार झलकनाळी। जिमिनी ई भी 7.5 जात छोड़ो। हाँ, साहेब, पगार दे दो नी जरा। कतरा दाड़ खेतेम काम किदो सर? चार दाड़ किदो सर। ठीक छ। ठीक छ। अरे आकाश, कत जारो छी? घर जारो छू, अबेच कामेर पगार लेन आयो छू, तांडरी भी घर वाट देखून जाऊ छू, घर जारो छू। अरे चाल एंडो, पत्ता रमा काले ते हम दोई 50-50, 60-60 हजार जिगरेचा पत्ता पण। पत्ता बित्ता न जर मार तांडरी साडो लेर छ, घरेम गॅस सिलेंडर भी लेर छ। एंडो साडी मिडी लगत चाल रमन आमा। कारण? अरे चाल घण जिगरेचा हम। हा? हा। चाल। पण मार तांडरीन केर छे, देख तमने केरो छू। चाहे तार घर आमाने हम, चल। चल बेस। ई माटी परबातीरो गेजो कोण आबे तोणे आय का कत खपरोस को। ए हार्दिक, हार्दिक, ई छोरा पण बापेर कुल्लारोस परबाती रंबेर गेजो कोण आबे। You're the last one. Complete the mission. The mission. कत जा म्हणूची बरबादी रमेन, घरे बेसानी तो? काय वया वळी गोटी रमेन गेतो। ऊ तारो बाप कत गे देख, बरबादी पगार लेन गेतो कोनी, अबे तो नी आएगा, कत खपरोस को। काय या? मार बाबा नानू बोलेची। तू भी ओज कुदारो छी, तार बाबा कत छ देख। या, बाबा पत्ता रमेन गेस। काय? पत्ता रमेन गेस, आय तोन देखूचू थाम। ओ विखर्या येंदे होल्डेर पिसा घलाना के मार। तांडरी काई तो जाऊं घर जर गेतो आज घण गाळी खाऊं। अगोदरच तांडरी घण डेंजर छ मार। घण भांडा काई को बाबू सगळं छे। कत गेतो तू कना रे? काई छे ये? वो मालक जल्दी आयो तो कोनी, पगार लेट लेन आयो, वोर सारू उशीर वेगो मन आयेन। पगार लेन उशीर वेगो काय? पत्ता रमेन उशीर वेगो? छे ये, खरो केरो छू। तो मैं खोटो बोलियो काई? आपण धणी कोणा छे का? धणी कोणा कने खोटो बोलते रस काई? वो मालकच लेट आयो तो, वोर मुळे पिसा लायेन लेट वेगी। वोर सारू मन उशीर वेगो आयेन। ठीक छ, कतरी लायची पगार ला? पगार? कतरा उशीर करोची, पटकन काढ नी पिसा, काई नी करे से, छे पिसा खिशा माईती। काई छे, खिशा कत्तच ऊज लाभरो कोनती है। मग, ई देख। 500 रुपयाचं दाडी काय 50 रुपयाची कामेन जायची का? छे वतराच दिनोस, ऊ काई के अबे अतरा पच दोन दुचू करन केरोस। पच कना दे, अतरा दाड काई फुकट काम करेन गेतो कतु का? छे ये, हाळी बोल, लोक सांभळलच, मार पोते वळखलच, हाळी बोल जरा। सांभळ का नी, ओनन काई करे नी, काई पिसा दे। दस सर, मग आंगेर आठवडा जान दुचू केरो छू। आंगेर आठवडा, हा। अबे काई करेरो? घरे राशन छे। वतराम ल्या नी तू। वतराम मार साडी पण आहे नी। ठीक छ, मग काई करू छू? मन मालम छ तू शेट पगार लामेलो छी, आधे पिसा दन पत्ता मारे कोनी का? कुण केतो न पत्ता? हे, मग पत्ता बित्ता रमे आव दिसारो छू काई, तोन बांडी छी काई? तू रमेस नी पत्ता, मन माहित छे। छे, तोन कुण के? हा, कुण के? ओ पुस्तक हार्दिक है? हे, छे बा, म रमो कोनती। वन म मेली ती वाटत। हे, अजिबात आपण रमानी वसो। रमोस नी। अजिबात छे। आजी पूछू का के अंदर? हा, हा। वो विक्रम येतो कोनी होता तार सोबत? अन तोन कुण माल केतोन, हा, येते का? मन मालम छ तू सक्का बक्का करोची, तू पत्ता सामान आयची, थांब तू तोन दे, हे, हे। मार हारो हार करू। यो बाबू। You're the last one. Complete the mission. Mission. यो, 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 यो बाबू, तांडरी कस रे बाबू। ए, सोड। यो, यो बाबू, यो, यो तांडरी कस रे बाबू। यो बाबू। जय सेवालाल। तम देख रे छो यूट्यूब चैनल आकाश चव्हाण। तो यूट्यूब चैनल पर तम नवीन वेनो तो one like, share, subscriber करेर अजिबात भूलो मत। आबस तम दिटे MS13 Solapuri web series आणि फुल धडाकेबाज कॉमेडी पण दिटे। तो सर्वप्रथम तमने मार एक कळकळीर विनंती छ की हमारे चैनल पर असेच नवनवीन वीडियो आते रहिय कॉमेडी, तो तम one like, share, subscriber करेर अजिबात भूलो मत, कारण असेच नवनवीन वीडियो तमार तोणी हम लावाचा। कनाई सासू बोडीर तो कनाई बोडी सासू, असे वेगवेगळे प्रकारे हम रूपरेषा करतानी तमार समोर व्हिडिओ मार्फत धकाळेवाळ छा। कारण आपणे समाजेम काई काई घडच, असे हेच प्रकारे हम व्हिडिओ तमार तोणी लावाचा। तो वोर सारू पुन्हा एकदा तमने हात जोडून नम्र विनंती भियाओ, से जना हमने सपोर्ट करो आणि हमारे channel like, share, subscribe करो आणि शेअर पण करो, ज्यादा ती ज्यादा लोक तोणी पोहोचेन चाय। तो हमार यूट्यूब चॅनल छ आकाश चव्हाण, MS13 Solapuri.